जनता ही मया दुलार दे, तब तो फिल्म बनाए के हमन प्रयास करेन, कोशिश करेन और लाए हन। तो कोई कुछ कहत हे, वो पिक्चर ला आज रिलीज हो गए, आज तो पता चल जाही ना कि का करे हे, का गलत सीन हे। दुनिया के आदमी ने कहा दृश्य कुछ चुम्मा चाटी करे हे, रोमांस करे हे, तो पता चलही ना भाई, चुम्मा चाटी करे, रोमांस करे। मन आए, पिक्चर देखे, पूरा परिवार के साथ आए, कोई दिक्कत नहीं, बहुत अच्छा स्टोरी भी बने हुए हे। हाँ, हाँ। और खुश होके जाही, एंटरटेन करके जाही। और सब झन से मोर प्रार्थना है, कमरा तो प्रार्थना है कि पिक्चर देखा, नेगेटिव कमेंट में मत जाओ। तो जय जोहार, देख सकत हव हमर बीच, जय जोहार संगवारी हो, देख सकत हव हमर बीच फिल्म के प्रोड्यूसर, जेन मया बिना रहे नहीं जाए फिल्म बनाए हवय। जय जोहार, जय संगवारी हो। माने सर, आप मन ह फिल्म म कतना तकलीफ होइस होही ऐसे बनाए बनाए में? नहीं, तकलीफ वाला कोई बात नहीं भाई, ये तो हमर काम है। हाँ। 35 साल से यही काम करत हन, हमर पूरा परिवार काम करत हे, तो कोई तकलीफ वाला कोई बात नहीं है। सारे सुविधा है, सारे व्यवस्था है, कहीं कोई प्रॉब्लम नहीं है। तो सर, लोगन मन ह कहत रहिस हे कि फिल्म ला बंद कर देना चाहिए, माने बंद कर देना चाहिए, एखर बारे में आप मन का कहना है सर? भाई, काबर बंद कर दिही फिल्म ला? काबर बंद कर दिही, आप मोला बताओ। हाँ। काबर कहत रहिस, वही तो मैं पूछत हूँ आपको। वो मन कहत रहिस कि ये भाई बहिनी हरय, लोगन मन ला गलत इफेक्ट माने संदेश। भाई, भाई बहिनी पहली बार तो फिल्म में नहीं आत ना, एकर पहली तो कम से कम 200 गाना एल्बम कर चुके हैं हीरो हीरोइन के रूप में। हाँ। तो है ना? हाँ। 200 गाना, वही लोग पब्लिक ही सुपरस्टार बनाए हैं। हाँ। और अभी टॉकीज के अंदर हर आदमी एंजॉय करत हे, कोई तो नहीं कहते कि परिवार के साथ देखे लायक नहीं करके। हाँ। पंडरी मॉल में पूरा हाउसफुल है, कोई प्रॉब्लम है नहीं है। हाँ। सब खुश है। हाँ। तो सर, पब्लिक ही तो जनता ही, जनता भगवान हो तो भैया, जो देखने वाला, पहले वो मतलब हजारों मिलियन दे है। हाँ। अभी अब कुछ लोग मन का तो कुछ लोग कहल थोड़ी हो जाते हैं, गलत मैसेज डालत हे लोग मन, गलत संदेश डालत हे। हाँ। अभी तो आज फिल्म लग गए, फिल्म लगे के बाद आप रिव्यू लिहा, पता चली कि हाँ, परिवार के साथ देखे लायक नहीं है। हाँ। तो आप लोग पता चल जाही। फिल्म म मया बिना रह नहीं जाए फिल्म म करण किरण काम करे, तेखर बारे में आप मन का कहना चाहत हो? करण बढ़िया काम करे है। अच्छा। बहुत अच्छा काम करथे लइका मन। अच्छा। हमन के साथ 4 साल से काम करत हे, हमन के काम में कोई कमी नहीं है। माने पहली एल्बम बनात रही सर। हाँ, एल्बम, 200 गाना के एल्बम बने भाई। हाँ। बोले ना, 1000 मिलियन सुपर उनके गाना है। हाँ। इमन तो मया दुलार दे, सब जनता ही मया दुलार दे, तब तो फिल्म बनाए के हमन प्रयास करेन, हाँ। कोशिश करेन और लाए हन। अच्छा। तो कोई कुछ कहत हे, वो पिक्चर ला आज रिलीज हो गए, आज तो पता चल जाही ना कि का करे हे, का गलत सीन है। दुनिया के आदमी ने कहा दृश्य कुछ चुम्मा चाटी करे हे, रोमांस करे हे, तो पता चलही ना भाई, चुम्मा चाटी करे, रोमांस करे। फिल्म ल देख के बाद में मैं का बोलूँ ओकर बारे में, आप रिव्यू पब्लिक से लो। तो मोर हिसाब से मैं ऐसा कुछ भी नहीं है। हाँ, तो सर, मया बिना रह नहीं जाए फिल्म लोगन मन ला का संदेश देवत हे? लोगन मन आए, पिक्चर देखे, पूरा परिवार के साथ आए, कोई दिक्कत नहीं, बहुत अच्छा स्टोरी भी बने हुए है। हाँ, हाँ। और खुश होके जाही, एंटरटेन करके जाही। और सब झन से मोर प्रार्थना है, कमरा तो प्रार्थना है कि पिक्चर देखा, नेगेटिव कमेंट में मत जाओ। तो सर, ये फिल्म बनाए में कितना दिन लगिस होही ऐसे टाइप? ये लगभग साल भर लगे। ऐसे।